चल गा, आज मैं अपन घर में मोर माँ बाबूजी अउ मोर गंगा ल बोल के आ गे रहेंव कि बस मोला 15 दिन लगही अइसे करके। आज मोला 15 दिन से ज्यादा लग गे। तो चल, आज मोला अपन घर जाना चाहिए। अब घर जाए बर तो जात हंव, लेकिन मोर माँ बाबूजी अउ गंगा के बहुत ज्यादा याद आत हे। तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोर पारा गली म किंजरत रहिथंव, तोर पारा गली म किंजरत रहिथंव। तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोर पारा गली म किंजरत रहिथंव, तोर पारा गली म किंजरत रहिथंव। चल यार, इही हरे मोर गांव। अरे, लेकिन आज मोर गांव के रस्ता में कोन अइसे बइठे हे? जब भी मैं घर आथंव, कोई ल अइसने नइ भेंटंव, लेकिन आज ये कोन आदमी हरे? चल, थोड़ा नजदीक जाके देखना चाहिए। या, ये तो हमर हेमलाल हरे। हो सकथे जग भैंसा वैसा चरात होय। हेमलाल, भैया। हेमलाल, ते जग का करत हस? भैया। हाँ, का हो गे? ते आ गेस भैया। अरे हाँ, मैं आ गेंव। भैया, ते आ गेस भैया। अरे हाँ रे पगला, मैं आ गेंव। भैया। अरे का हो गे, अतना घबराए हुए कइसे हस? तोला कुछ पता हे? अरे का बोलत हस ते? हमर घर में का होथे, कुछ पता हे? अरे का होथे हमर घर में हेमलाल? तोर शहर जाए के बाद ना। का हो गे? अरे गंगा भाभी ला। अरे का हो गे मोर गंगा ला, कुछ बोलबे? अरे का हो गे मोर गंगा ला? अरे ओला का हो गे, मैं भी नइ जानंव भैया। अरे त ते बोलत का हस भाई? अरे वो माँ बाबूजी मोला घर ले धक्का मार के निकाल दे भैया। हेमलाल! मोर गंगा, मोर गंगा, अब माँ बाबूजी ला घर से निकाल दिस। नहीं हेमलाल, नहीं, ये बिल्कुल नहीं हो सकय। अरे अइसन काम, अइसन काम मोर गंगा हरगिज कर ही नहीं सके। अइसन काम तो तोर असन अनपढ़ गंवार ही कर सकथे बोल। अउ हेमलाल, एक बात ते कान खोल के सुन ले, अगर ये बात सही निकल गे तब तो ठीक हे, वरना मोर से बुरा कोई नहीं होही, हेमलाल बतात हंव। भैया, अरे मैं तो समझत रहेंव कि मोर जेन भाई मोला छोटे ले बड़े करे, जेन अपन गोद में खेलाए हे, आज वो मोर बात ला मान जाही करके। अरे, आज वो ननपन के भाई के मया आज 4 महीना के तोर पत्नी के मया ले छोट पड़ गे भाई, छोट पड़ गे। कोई बात नहीं हे भैया, कोई बात नहीं हे। आज मोर बात के विश्वास नहीं हे ना। अरे सच्चाई तो कभी छुपे नहीं ना, आज न कल तो तोला चली जाही। अरे जा, कहाँ जाबे, घरे तो जाबे। जा भाई जा, जा, जा रे जा। चल, मोला तो गंगा के पास जाना हे, लेकिन आज अचानक भयानक ये हेमलाल कइसे मोर से अइसने बोलत हे? एक बार अउ पूछ के देखथंव, का ये बात सही हे कि गलत हे? हेमलाल। भैया। का ये बात सही हे हेमलाल? भाई, एक बार मोर बात में एक बार विश्वास नइ हे ना, त जा, जा ते घरे में जाके देख ले भैया, जा, जा घरे में जाके देख ले जी। ठीक हे हेमलाल, ठीक हे, मैं घर जात हंव। जा भाई। परबुधिया हो गे रे गंगा। राजा नर तन ला पाके पर बुधिया होगे। का होगे जी? अरे गंगा, मैं आ गया हूँ। आय, पाँव परत हँव जी। खुश रहो गंगा। लेकिन गंगा। हाँ जी। आज हमर घर अतेक सुन्ना सुन्ना कइसे लागत हे? कइसे नइ लागी जी, माँ बाबूजी मन तो खेत गे हे। अरे पगली, मैं तोला बोले रहे हँव कि मोर माँ बाबूजी ला खेत मत भेज गे। ओमन ला भी समझाएँव जी। ठीक हे यार, मोर माँ बाबूजी मन खेत गे हे। ले ठीक हे गंगा, ते घर में रह, मैं मोर माँ बाबूजी से मिल के आत हँव। रुक ना जी। का होगे? अतका दिन के बाद आए हस, मोर संग, अच्छा, टाइम नइ बिताए जी। अरे यार, तोर संग में तो टाइम बिताए बर मोर जिंदगी बाँचे हे पगली। अरे ते तो जानत हस, मोर माँ बाबूजी मन सियान सियानिन हो गे हे। अरे तोर से ज्यादा टाइम तो मोला ओकर मन जग बिताना चाहिए गंगा। तो ते घर में रह, मैं सबसे पहिली अपन माँ बाबूजी से मिल के आत हँव। हाँ जी। अरे यार, ये गंगा ला बोले रहे हँव खेत मत भेजबे करके, ये गंगा भी खेत भेज दिस। अब खेत एक झन कइसे जा सकथँव? ओकर से अच्छा मैं हेमलाल ला अपन संग में लेग जथँव अउ हेमलाल अउ मैं वहीं रुक जबो, माँ बाबूजी ला घर भेज देबो। हेमलाल। भैया। अरे भाई, तोर भाभी से मैं मिल गेंव, तोर भाभी ला पूछेंव तो बताइस कि माँ बाबूजी मन खेत गे हे। तो मैं बोलत रहेंव, हमन दूनों झन भाई जतेन अउ माँ बाबूजी ला घर भेज देतेन। भैया। हाँ? भाभी किहिस, माँ बाबूजी खेत गे हे कि ते मान गेस? अरे कइसे नइ मानहूँ? अरे, त एक कन ते सुरता करके देख न भैया। काला जी? अरे ते शहर गे हस, त गंगा ला कुछ जिम्मेदारी दे हस ना? हाँ, दे रहे हँव। कि मैं नइ रहूँ, त मोर माँ बाबूजी ला कभू खेत मत भेजबे कहिके। ये बात तो बोले रहे हँव। अउ आज खेत गे हे किहिस त ते मान गेस। अरे पगला, कइसे नइ मानहूँ? गंगा मोर से अइसे कहीं भी बात ला झूठ नइ बोले, ओकर बात ला मानना जरूरी हे भाई। भैया, मैं अब भी कहत हँव भैया, अरे माँ बाबूजी घर में रहतिस ना, तो तोला जरूर मिलतिस भैया, जरूर मिलतिस। ते का बोलत हस हेमलाल? का बोलत हँव? हाँ, ते बोलना का चाहत हस? ते मोला एक बार स्पष्ट बता भाई। भैया, मैं बहुत बोलेंव जी, अब्बड़ बोलेंव। अब ना, अब मैं कुछ नइ बोलँव। अब तो मैं तोला कुछ देखाहूँ भैया। ए हेमलाल, ते मोला का दिखाना चाहत हस रे? देखबे? हाँ, मैं देखहूँ। ते देखबे तो देख, अरे देख, देख तोर गंगा मोला का बना दिस भैया। अरे तोर गंगा तो मोला भिखारी बना दिस। ये काम तो कोई भिखारी कर सकथे हेमलाल। हाँ, हाँ, हाँ। अउ आज ये काम ते करत हस। देख, अरे, मोला ते हमेशा कथस ना कि अनपढ़ गंवार हस कहिके भैया। अरे, अरे, मैं ओतेक पन भी अनपढ़ गंवार नइ हँव कि मोर माँ बाप के जीते जियत मैं ओकर आँखी के सामने में भीख मांगों। बस भाई बस, मैं समझ गेंव कि मोर गंगा का करे हे। हेमलाल। भैया। हाँ, ते ई जगह रह भाई, मैं अभी घर से आत हँव हेमलाल। हाँ भैया। वाह रे गंगा वाह, जेन ल मैं अपन जानेंव, आज वो गंगा मोर से अइसे करत हे। अरे गंगा, मैं तो तोला अपन घर के लक्ष्मी समझत रहेंव, लेकिन आज ते मोर जिंदगी में नागिन बन के आ गेस। वाह गंगा वाह। गंगा, ते मोला साफ साफ बता गंगा, मोर माँ बाबूजी मन कहाँ हे? अरे ते बोलेस कि माँ बाबूजी मन खेत में हे करके, मैं खेत ले भी घूम के आ गेंव, वहाँ भी मोर माँ बाबूजी मन मोला कोई जगह नजर नइ आइस। ते बता, मोर माँ बाबूजी मन कहाँ हे गंगा? ओमन तो खेत जात हन किहिस जी। देख गंगा, आज ते मोर जगह कुछ न कुछ छिपात हस। अगर ते साफ साफ बता दे गंगा, ते मोर माँ बाबूजी ला कहाँ भेजे हस? खेत जात हन किहिस जी। देख गंगा, मैं तोला छोटे से लेकर बड़े तक के मैं तोला जानथों। काबर मैं तोर संग में बचपन से मैं तोर संग में प्यार करत रहेंव, लेकिन आज ते मोर प्यार ला नइ समझत हस गंगा। नहीं जी, खेत जात हन किहिस जी। सच कहत हस? हाँ जी। देख गंगा, जतना मैं सीधा हरों, जतना मैं सीधा दिखथों, ओतना सीधा नइ हों गंगा। अगर ते मोला साफ साफ नहीं बताबे, ते मोर माँ बाबूजी ला कहाँ भेजे हस, तो मोर से बुरा कोई नहीं होही गंगा। मैं तोला अभी भी एक मौका देत हूँ, ते साफ साफ बता, मोर माँ बाबूजी मन कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? ओमन खेत गे हे जी। लगथे जब सीधी उंगली से घी नहीं निकले ना, उंगली टेढ़ी करना अच्छी पड़थे। तो सुन गंगा, हाँ जी। मोला पता चलिस हे कि ते मोर माँ बाबूजी ला आज घर से निकाल देस। अउ आज जे घर से ते मोर माँ बाबूजी ला निकाले हस ना, आज वो घर से ते निकल जा बस। गंगा, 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 मोर जिंदगी बिगाड़ के रख देस ते आज। आज मोर देवता असन माँ बाबूजी ते घर से निकाल देस। अरे गंगा, मैं तो तोला वो पवित्र गंगा समझत रहे हूँ, लेकिन आज ते ये गांव के नाली के कीड़ा निकलिस रे, कीड़ा। लेकिन गंगा, ये तो रोना धोना बंद कर अउ ते मोर घर से निकल जा बस। अउ मैं तोर शकल देखना पसंद नहीं करंव, निकल। ओकरे बदे हो का मोर बेटी ल तोल मारही कहिके? चल उठ गंगा उठ। वाह माँ वाह, ते तो बहुत बढ़िया काम करत हस माँ। हाँ, हाँ। बहुत बढ़िया काम करत हस। अगर इसने संस्कार अउ इसने ज्ञान अगर ये गांव के मन अपन बेटी मन ला अगर दिही ना, तो ये गांव में परलय आ जाही, परलय। हाँ, हाँ, तोर कस अगर दमांद ना ये दार गांव में रही ना, तो सबके बेटी बइठे रही, समझ गे? वाह माँ वाह। अउ रही सवाल गंगा के। गंगा। कतका पोस पाल के बड़े करे हों, आज ते मारने वाला होथस? हाँ माँ, मोर से गलती होगे कि मैं गंगा ला मार पारेंव, काबर तो गंगा बहुत बढ़िया काम करे हे। लेकिन गंगा, एक बात ते कान खोल के सुन ले, अतना दिन ले तो मैं तोला अपन समझत रहे हों, लेकिन आज के बाद तोर मोर रिश्ता खतम गंगा। अरे हट! तोर असन बाई के सेती ले मैं इसने रहितेंव, ते मोला ठीक रहिसे। अरे ना जानों मैं तोला का सोच के मांगे रहे हों। गंगा उठ। लेकिन गंगा, आज के बाद ते मोर लेखे मर गे अउ मैं तोर लेखे मर गेंव गंगा। अउ सुन गंगा, जे घर में मोर माँ बाबूजी नइ हे ना, वो घर में मोला रहना ही पसंद नइ हे। अउ रही सवाल मोर माँ बाबूजी के धन अउ दौलत, ये तोला मुबारक हो, आज मैं तोला छोड़ के जात हों, समझ गे? हाँ, हाँ, जा, जा। अब इही घर में ना एक दिन अउ आबे, कतका वहाँ छोड़ के जवइया होत हस। चल बेटी गंगा। पापा। हाँ बेटा। अरे, मैं तो घूमत हों एती ओती भटकत हों। अरे, त तुमन काबर ओ पाछू पाछू आत हो गा? ए हेमलाल, तोला नी देखन बेटा, त मन ह नी माढ़े रे, तेकर सेती पाछू पाछू आ जथन। पापा, बेटा। अरे, आज ते हेमलाल ला देखत हस ना, आज तोर बेटा उसने नइ रहि गे। अरे आज देख, आज देख ना, आज तोर पापा, ये तोर बेटा अपन काम ला कइसे ईमानदारी के साथ करत देखत हस। पापा। हाँ बेटा। आज मोला कोन मिले रहिस जानथस? कोन मिले रहिस रे? अरे आज मोला वो आदमी मिले रहिस हे, जेन ला ते पढ़ाए लिखाए, जेन ला अच्छा संस्कार दे, घर के धन दौलत सब ला दे, घर कुरिया। आज उही तोर बड़े बेटा राजा मिले रहिस पापा। बने हे बेटा, मोर बेटा बने हे रे। बने हे? हाँ। अरे, जेन ला मनपसंद के पत्नी मिले, घर के जमीन जायदाद मिले, अच्छा शिक्षा, अच्छा संस्कार मिले, वो आदमी भला कइसे बने नइ रही पापा? ले का होइस बेटा, वो बने तो हे कम से कम रे। अरे बस, मैं तो एके झन लाचार हूँ बस। अउ पापा, मोला अपन आप में कोई दुख नइ हे, ये तो मोर किस्मत कहिके। मगर आज, आज सबसे बड़े दुख लागिस। का दुख लागिस जानथस? का हा बेटा? अरे भैया कथे मोला, अरे माँ बाबूजी ला अगर निकाले होबे, अगर मोर माँ बाबूजी घर से निकलिस होही, त ओला तोर जैसे अनपढ़ गंवार निकालिस होही कथे पापा। ते अतका पन काबर ते अपन आप ला दुख मानथस बेटा? जेन बेटा तुंहर मन बर भीख तक ल मांग सकत हे, अरे त ते सोच के देख, मैं निकाल सकथों का? पापा। हाँ बेटा। हमर एके ठा आखिरी उम्मीद रहिस भैया, आज वो भी हमर हाथ से निकल गे। हाँ बेटा। हमन ला अब तो ये गांव में रहना ही नहीं चाहिए। हाँ बेटा। काबर जानथस? हाँ। अरे गली गली में भीख मांगहूं, सब देखही ते कही, वो देख, खेमराज साहू का हाथ लागे, आज ओकर लइका देख गली गली भीख मांगत हे कही पापा। अरे मैं मोर नाम ला मिटा दूं त मोला कोई गम नहीं हे, कोई दुख नहीं हे, मगर मोर जीते जियत तुंहर नाम ला मैं आँच आन नहीं दों पापा। त चल, मोर किस्मत में भीखेच मांगना लिखाय हे ना, तो इहाँ नहीं मांगन। हाँ बेटा। कोई ऐसे जगह जान, जिहाँ हमन ला कोनो झन जाने, कोनो झन पहिचाने। हाँ बेटा। चलो। चल पापा बेटा। अभी तो दिन मान हे। हाँ। ई मंदिर कना बइठे रहव। हाँ। अच्छा बेरा ला बुड़न दे, अच्छा रात ला होन दे, अउ रात के अंधियारी में ये गांव ला छोड़ के हमन जाबो पापा। हाँ बेटा। छोड़ के हमन जाबो। हाँ बेटा। अउ चाहे कुछ भी हो जाए, मैं जब तक एक न नी आहूं, तुमन ला कोनो जगह जाना नहीं हे। मोर आए के पहले तुमन ला कहीं नहीं जाना हे। हे भगवान, अब मैं कइसे करंव? वाकई में हेमलाल बोलिस, वो सही बात हे। अरे गंगा ऊपर मोला अतेक घमंड रहिस, अतेक नाज रहिस। आज वो गंगा मोर माँ बाबूजी ला घर से निकाल दे हे। आज वो घर ला तो छोड़ के आ गेंव महूं हा, लेकिन अब मैं जांव तो जांव कहाँ? ओकर से अच्छा मोला रास्ता दिखा सकथे तो सिर्फ और सिर्फ हेमलाल। तो चल, मोला हेमलाल जगह जाना चाहिए। हेमलाल। भैया। ते ए जग खड़े हस? का करहूं त मैं का करहूं भैया? अरे भाई, जे बात ते बोलेस हेमलाल, वो बात सही हे। सही हे? अरे सही हे, सही में गंगा माँ बाबूजी ला घर से निकाल दे हे हेमलाल। घर से निकाल दिस हे? हाँ। तोला आज पता चलत हे? अरे मोला अभी पता चलत हे आज। अब्बड़ देरी होगे भैया, अभी भी कुछ नहीं बिगड़े हे। ते दुनिया ल मत जा, दुनिया के मन ठोकरेच मरइया हे। मोर जइसे तोला ठोकर मार दे हे। अरे जब मोला अपन होके ठोकर मार दिस त दुनिया का भरोसा। ते सुखियार शरीर के सुखियाहा आदमी, जा भाई, अभी भी तोर कना सब कुछ हे, तोर गंगा हे, तोर घर दुआर हे, सब चीज हे, जा लहुट जा ते। ए हेमलाल, ते वो गंगा अउ वो घर के बात करथस? अरे पगला, जेन घर में मोर माँ बाबूजी असन देवी देवता नहीं हे, वो घर में मैं नहीं जांव हेमलाल। अउ रही सवाल वो गंगा के बात, अरे वो गंगा ला मैं हा मार पीट के वो घर में छोड़ के आ गे हों हेमलाल। का कहे भैया? हाँ, मैं गंगा ला मार पीट के वो घर में मैं छोड़ के आ गे हों जी। छोड़ के आ गेस ओला? हाँ। गंगा ल छोड़ के आ गेस? हाँ हेमलाल। अरे का करिस गंगा तेला ते छोड़ दे? अरे ते पूछत हस कि का करिस गंगा? अरे गंगा का नहीं करे हे ये पूछ हेमलाल। अरे गंगा मोर देवता असन माँ बाबूजी ल घर से निकाल, ते बोलथस कि गंगा का करे हे? भैया, वाह भैया वाह। अरे ते पढ़े लिखे हो के भी नहीं समझ सके। अरे सच्चाई ल ते वो दिन भी नहीं समझ सके अउ सच्चाई ल ते आज भी नहीं जान सकत हस। तोला लागथे, अरे तोला लागथे कि माँ बाबूजी ला गंगा भाभी निकाले हे? हाँ हेमलाल। नहीं, नहीं भैया नहीं। अरे गंगा भाभी नहीं, माँ बाबूजी ल कोन निकाले हे जानथस? कोन निकाले हे हेमलाल? अरे माँ बाबूजी ला तो ते निकाले हे। हेमलाल! अरे मैं अउ मोर माँ बाबूजी ला मैं घर से निकाल सकथों का जी? हाँ, हाँ, ते ह निकाले हा। अरे, अरे ना ते जिद करथे, ना ते जिद करथे कि मोला उही लड़की चाहिए, ना मोर बाप अपन सीना में पथरा राख के वो गंगा सन तोर बिहाव ल करते, अउ ना आज हे गंगा, हमर मन के ये दुर्गति करथेस, ये सबके जिम्मेदार ते हरस, ते हरस, ते हरस। लाल, नहीं। अइसे मत बोल भाई, बस ते मोला एक बार मोर माँ बाबूजी से मिला दे यार। देखबे? हाँ, मैं मोर माँ बाप ला देखना चाहत हूँ हेमलाल। देखबे भैया? अरे देख। अरे त मैं कोन होथों रोकने वाला? फेर एक बात सुन। का बात हे हेमलाल? ते माँ बाबूजी ला देखे के पहले एक बात मोर समझ, ते कभी दुख ला देखे हस? अरे दुख तो नहीं देखे हों, लेकिन दुख ला देख लूँ हेमलाल। देख लेबे? हाँ। हाँ त फेर देख, दुख काला कथे तेला देख। एक ठन दुख ला कोन कहाय? अरे दू दी ठन दुख ला तो मैं अपन मुड़ में लेके घूमत हों। आज वो दुख ला तहूँ देख ले। दुख काला कथे भैया? अरे दुख तो एला कथे, अरे दुख एला कथे। हे भगवान! अरे दुख तो एला कथे। अरे जेन बाप के तन ला कभी वस्त्र साथ नहीं छोड़िस, आज वो बाप चीरा फटा बनियाइन पहिर के मंदिर के सीढ़िया में भीख मांगत हे। जेन महतारी के अंग ला गहना कभू साथ नहीं छोड़िस, आज वो एक ठन टूटहा मंगलसूत्र ला पहिन के मंदिर के सीढ़िया में भीख मांगत हे। अउ ये सब के कारण ते हरस भैया, ते हरस। हे भगवान, आज ते मोला ये का दिन देखाथस भगवान? ये सब देखे के पहली मैं मर काबर नहीं गया? माँ, बाबूजी, माँ। 9 महीना ले कोख में रखथे, कइसनो जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त कोनो दाई वोला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला सुख मा दुख मा कभू कहो तो झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। ए राजा, तोला का होगे बेटा, काबर रोथस रे? बाबूजी, अब मोर जिंदगी में सिर्फ और सिर्फ रोना ही तो लिखे हे बाबूजी। तुमन बने तो हो बेटा, गंगा कहाँ हे रे? बाबूजी, आज ते ओ गंगा ला पूछत हस बाबू, जेन गंगा तोला ओ घर ले धक्का मार के निकाल दिस, वो गंगा ला पूछत हस बाबूजी। कइसे नहीं पूछूं बेटा, वो मोर बहू ए रे, कहीं करे मगर वो मोर बहू ए, ते मोर बेटा हस रे। वाह बाबूजी वाह, दुनिया में बाबू अउ माँ मिले तो तुहर मन असन। अरे वो बहू जेला तोला घर ले धक्का मार के निकाल दिस, आज वो ते बहू ला पूछत हस बाबूजी। बाबूजी, मैं तोर ओ बहू ला मैं घर में मार पीट के छोड़ के आ गया हूँ बाबूजी। ये क्या कर रहे हैं राजा? देख, ते एक ठा गलती करे ना, एक ठा गलती करे। बाबूजी, मोला गंगा चाहिए कहे ना, मैं का करके, का करके गंगा ला तोर साथ शादी करे हों, तेला ते नहीं जानस बेटा। आज वो गंगा ला ते ह घर ले छोड़ के मार पीट के खेद के आए हो कथस। हाँ बाबूजी। राजा, ते भी चाहथस बेटा, ते भी चाहथस कि मोर माँ बाप जिंदा मत रह। नहीं बाबूजी, नहीं। मैं वइसे नइ कहत हंव बाबूजी। अगर हमन ला देखना चाहत हस राजा, अउ हमन ला संग में देखना चाहत हस, हाँ बाबूजी। तो जा तेहा मोर बहू ला संग में लानबे, अउ ते जगह लेट मत कर। कोन जनी वो बिचारी ला ते का कर दे हस, तो का करत होही बेटा, ते जगह झन रुक रे। ठीक हे बाबूजी। जल्दी जा बेटा। अगर तोर इही विचार हे कि मैं गंगा ला लाहूं तभे ते घर जाबे, तो ठीक हे बाबूजी, गंगा मोर पत्नी हे, एक बार तो मोर बात ला जरूर मानही बाबूजी। ठीक हे, मैं गंगा ला लेके आत हंव बाबूजी। जा बेटा। ई जगह रहू। हाँ। हाँ बेटा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।